के बात बा। काहे हो कोनो पेल के भाग गइल बा का? काहे मतलब दुख के बात बावे तनी अच्छा से एक्सप्लेन करो। सुबह सुबह चाय पिए गई है तो चाय में चाय पत्ती डाल के बना दे रहा हमारा घर के गलती से। तो घर वाला के बोलनी है कि तनी के पता बा कि हम नेचुरल चीज है, नेचुरल पिए नहीं चाय, तो तनी के चाय पत्ती काट डाल। अच्छा तो तहार मुताबिक जवन चाय पत्ती बावे तो नेचुरल ना हो ना, मतलब प्रकृति के देन ना हवे। एगो काम कर, तू आज से जहिया अपन घरे चाय बनवाइबू नु एगो काम करिह, ओकरा में झाट पत्ती डालवा दीह और तहार चेहरा पर निखार आ जी। नेचुरल के साथ साथ हाइलाइट के फेचुरल हो जेबू। तहारा बहन चोदो मैं कैसे आप लोग से बताऊं, हमको खुद नहीं समझ में आ रहा। ए भौजी कौन चीज भइल बावे हो? हाँ भौजी एक टिप दो, मतलब शेयर करो तार संग का भइल बावे। हम नेचुरल ब्यूटी होई करियावा। हां भाग रे तोरी बहनी का बुरी में मकई के भूजा पेलो। हम तो जन्ने के सरवा सच में ही भौजी के कुछ हो गइल बावे, लेकिन ई त भोसड़ी नाटक कइले बिया। अरे भौजी लागम पेले लगबू खेले करियावा, ये रोन हमरा खराब लागेला। बात तोरी बहन चोदवाली ना, मतलब भाईलू देखत रहलो एकरा नजर में सब लड़के करिया होला, सब लड़की करिया ओकमे ना करिली सन। अरे तोरी बहन चोद कबो वेस्ट इंडीज में जाके तू देख ली है, ओजू के नीचवा ताल कतरा रहबे करला, ऊपरो कोन का आल कतरा होला। ठीक बात ई मत कह के खाली लड़के करिया होला सन, नहीं त दिमाग हमर खराब भइल, हम तार बहुत कुछ खराब कर देम। अच्छा लड़की सब के लगे कितना दिमाग रहेला नु, कैसे कि एटीएम के दुकान कौन सी के दुकान? एटीएम के दुकान। अच्छा एटीएम दुकान होला ना। अरे करीब बहिन चोदो, हम तो ये बड़ा जन्नी के सरबे एटीएम के दुकान कहल जाला। हम तो बस ये जानत नहीं कि एटीएम एगो सरबा मशीन हवे जहां आदमी जाके अपन कैश विड्रॉल करेला। और आज के तब भाई लोग तो वीडियो कैसा लगा ये समझ लिए, तो छोटा सा टीजर था और फुल वीडियो का लिंक क्रेजी भाई का चैनल पर है, तो डिस्क्रिप्शन में लिंक है, तो जाकर चेकआउट कर सकते हैं। और नेचुरल ब्यूटी का खूब रेलाई हुआ है, तो जाकर चेकआउट करिए। और बाय बाय, और चैनल को सब्सक्राइब लाइक